संसाधन विभाग छुईखदान अंतर्गत प्रधानपाट म स्टॉप डैम के निर्माण होवत हे, जेन म मनमानी करे जावत हे। एक के बाद एक निर्माण कार्य म गड़बड़ी होत दिखाई देत हे, फेर अधिकारी मन के मनमानी म कोई लगाम नइ लगत हे। उहें, क्षेत्रीय विधायक भ्रष्टाचार मुद्दा म बोले ले बांचत नजर आत हे। अइसे बहुत अकन निर्माण कार्य चलत हे, फेर जिम्मेदार मन के मौन रहे के सेती निर्माण कार्य गुणवत्ताहीन दिखाई देत हे। खैरागढ़ ब्लॉक में प्रधानपाट बैराज के निर्माण होए रहिस हे, जेकर भारी बारिश के दौरान एक गेट टूट गए हे। तीन गेट में से एक गेट टूटे के बाद आज तक के ओकर रिपेयरिंग या कोई भी प्रकार के मरम्मत वगैरह नहीं हो पाए हे। सत्ता से जुड़े क्षेत्र के विधायक से जब हम एक क्वेश्चन करेन, प्रश्न जाने के कोशिश करेन कि काबर एकर निर्माण नहीं हो पात हे, तो विधायक द्वारा ये सवाल के जवाब नहीं दे गिस, टाल दे गिस। और एकर अलावा अउ अन्य जो पूर्व मंत्री रहे हे या संसदीय सचिव हे, ओकर से भी जब एकर जवाब जाने के कोशिश करेन, तो ओकरो द्वारा जवाब नहीं दे गिस। और जब ये जल संसाधन विभाग के अधिकारी मन से भी यही सवाल पूछथन, तो गोलमोल जवाब दे जाथे। कुल मिला के ये सब के बीच में ये गेट के रिपेयरिंग काम जो है वो नहीं हो पात हे और लगातार टाल मटोली करके अभी तक ये गेट अधूरा पड़े हुए हे। एकर अलावा ये प्रधानपाट बैराज में अभी हाल में एक नया निर्माण कार्य होत हे रपटा स्टॉप डैम के, जेन में भ्रष्टाचार अभी ले उजागर हो गए हे। ओमे बोल्डर डाले जात हे कंक्रीटीकरण के जगह में, निविदा निकालना चाहिए, निविदा नहीं निकाले हे। और ओकर अलावा भी बहुत सारा ओमे भ्रष्टाचार अभी ले साफ नजर आत हे। और जो जिम्मेदार अधिकारी अउ जनप्रतिनिधि हे, ओखर मन के उदासीन रवैया और ओखर मन के द्वारा आंख मूंद ले गए हे। अभी तक कोई भी प्रकार से एमे दखल देना या एमे सुधार करे के कोई कोशिश नहीं करे जात हे। मैं सन्नी कुमार यदु, न्यूज़ 36 चैनल के लिए राजनांदगांव जिला से।